कटुआ बांध लीजिए मैं। हाँ, कटुआ बांध लेत नहीं, अंदर पास बांध लेत। जो मोहल्ला की आती, तो हम पे क्या लगाती, सूट देती, कटुआ बांध देती, तो बस यही ना आती, सब मोड़ी, मुड़ जाती। मोड़ी मोड़ा भाई में चापा ठक नहीं। झाड़ लेवे, चौपाइयां ने पटाओ है, गैस हैगी, पूजा वूजा होने, टाइम टाइम से कर लें, औलाद रोटी पानी बना लें। देखो तो लिप जा सोचा मोनी मोड़ा उस मामा खुद ही बड़ा। उसे तो झाड़ ले धीरे धीरे। का है? कितनी की स्पीड में है? ढोलक लेके कितनी आ जाओ? वो तो इतना खेले हैं, इतना मोहल्ला में तो चार पांच चोट खेले हैं, तो 100-200 की जुगाड़ हो जाए। हाँ, तो मैं तो सबका ही ढोलक चढ़ी है कि नहीं? बात तो सही बजाते हो, तो आदमी कहाँ जाना थी क्या? हाँ, वो तो ठीक है सब। हाँ। बोले, उधर जाके हाँ। दो तीन बड़ाई काट लीजिए, और जैसे आए कोई भी तो दे दीजिए, 20 रुपया ज्यादा बता दीजिए। अरे, हमें नहीं बेचना अपनी बड़ाई, हमारे 4 रुपये तो बड़ाई लगी। हाँ, हाँ, बेटा, खास कहूँ जब का लगाई थी? ई के लाए लगाई हुई कि हम खाए को खाए चले बस, ठीक है? हाँ, तो 20 रुपया ज्यादा बता दियो, बड़ी बड़ी बात है, माई की 20 रुपया महंगी बता दीजिए। हाँ, हाँ, कितने की बेचो, तुम बताओ। जैसे बाजार में तो बेचे 20 की, तुम्हें 40 की कहना। 50 की दो है? हाँ, 50 की दो। हाँ, हाँ, 50 की एक तक कह दीजिए, 100 की दो है? हाँ, ऐसे। ये 50 की एक कह रहे हैं। हाँ। 10 को 12। अरे हाँ, औलाद दे तो तना बजा लेते, मैं नच लेती। अब रोज तो नचल तो है, आज ही नचना, तना माँ मोहल्ला में नचाया है। हाँ, चलो। जाके जल्दी चाहिए जी, बड़ाई काट लिया जी। रंदे अब। जाओ ला दिया। आदमी राम दिले बहुत है। चलो ठीक है, जल्दी जल्दी काम करके बस। अब तो काम धाम कर लें, औलाद की पूजा अर्चा कर लें। कितने का है तुम्हें? चलो, बड़ाई टोल लिया। मौसी, बड़ाई तो दे दो। अरे लाला, बड़ाई कौन है यहाँ? दो चार ठउआ लगी। लगी तो है होते। कितने का चाने? एक दो दे दो। एक चाने के दो चाने? अब एक दो दे दो तो देख लेगा, साजी हुई है तो दो ले लेना, तो एक ले लें। 50 रुपया बड़ाई है। 20 और 50 की तो बाजार में मिल रही। ले आओ, जाओ बाजार में, जो गाँव है, ठीक है, तो 50 ही तो तुम 30 ले लज्जू। हम तो 50 से कम ना दे हैं। 30 ले लज्जू। हाँ, 50 चाने। चलो दिखा दो हमें पहले। अच्छा, चलो, ना आया है, ना, नहीं आया। चलो तो। तुम तो मौका की फायदा उठा लेंगे। और उठाए ना, आज ही तो उठाऊं ना। आज। उठा लो, तुम तो मौका की फायदा उठा। आओ लाला, देख लो। देख लो लाला, देख लो कौन अच्छी है। जा साजी। हैं? जा साजी। अरे बाले उसे अच्छी है, देखो जा। हमें तो, हाँ, हाँ, जाएगी। तो मन के पैसा ले नहीं, हमें जाई जाने। हाँ, ठीक है, जा लो, हम दे आए, उसे मोटी है, देखो जा। हमें ही जाने बा, हमें तो जाई जाने। अल्लू जाने लो। भाई, हो तुम तो। लो, काट गई। कौन हो? कौन भाई? वो जी तुमने कैसी बताई, कैसे दे दी? ये मजाक लो तो निकलने नहीं है। तो मैंने पसंद करी, ठीक है? मैं इतना रस निकालने का तो पुआ फै जाने। पसंद तो हमने करी, पर मजा सही नहीं निकलने। देखो नखरे ना करो, ठीक है? हटो, हाथ हटाओ। वो मैं नहीं निकलने रस। वो चौक में मजा ही नहीं आउने। चौक में मजा नहीं आउने, पैसा वापस। दुगने दे दे तू। दुगने दे दे? हाँ। हम तो भौजी 20 और 50 देने हो तो दो, नहीं देने हो तो अपनी लगा लो। 20 और 50 दे भौजी, हम तो ई के। वो 20 और 50, हाँ। हम तुमसे कहा कि 50 की है, ठीक है? तुम्हें देने हो तो दो, नहीं देने हो तो नहीं दो, हम तो 20 और 50 दे। ऐसे कैसे हाथ काट डाओ? लाला, तुम नखरे ना करो, ठीक है? ऐसी तैसी कहो, जाओ, हाँ, लो, अपनी रख लो, हमें नहीं चाहने। रखे तो है ही, बड़ा बकचोदा है, गुस्सा लड़ाओ। तो तय ना, बड़ाई कटवा ले ऊपर से। कजो नहीं, हमें पूजा खिलाने हो जाए। कैसी भौजी है? 20 की चीज 50 में दे। अरे कितने से लौटे भज्जा? ते गए थे यार भौजी के लगा, बड़ाई लेवे के लाने। 20 की चीज 50 में दे, यो बहनों ने नहीं दे आई। बा प्रियंका भौजी? हाँ भाई। अरे वो इनों से तो हम बड़ाई लेवे जाओ आया है। जाओ तो भज्जा, 20 की चीज 50 में दे आई। अब पूजा कहाँ से हुज्जा शाम के? हाँ, चलो बाजार चल रहा, उधर से ले आए। बाजार में नहीं आया है, अब हम देख के आए। तो फिर का कहें, बड़ाई तो लेने हैं, पूजा तो हुई नहीं है। तो अब का कहें, अब्बा जी देख की देई तो ले लो। फिर ऐसी का 100 की दे तो 100 की लेना। अब्बा जी देख मांगे तो देना। कहाँ से हम बताओ भज्जा? हाँ, भज्जा, बताओ। हमने सुनी कि वो भौजी की इतनी मीठी है, इतनी मीठी है, इतनी मीठी बड़ाई है। कि का बताएं यार? हम तो इधर देख के हमने कटी कटाई नहीं लई, हम दे आए दिन वापस। तुम्हें दिखाई नहीं दे तो मेरा सेकंड नहीं है। चलो अब देखिए यार, भज्जा यार, लेने तो। पहले बात सुनो। हाँ। ऐसो कहें, भौजी को पठे आए, 50 में दो ले आए अपन, दो ही जने। आओ दे दे तो ले ले, कहाँ है, आ जाओ। हाँ, ये लोग यहाँ ठठी कटवा के भाग गओ। अरे भौजी, राम राम। राम राम लाला। जे कहाँ झक मारा उतार है? को? जे। का बे, तुमने होगा कब? वो कौन? अरे, कहाँ जाओ तू? तो भौजी आए, बड़ाई ले, नहीं तो आया थे हम। अच्छा, जो है। आओ, जई भौजी आए। अरे, रुक जा, मेरे हैंडल का का टेंशन ले। ले भज्जा कर ले, अगर पट जाए तो पटा ले। हाँ। का भौजी, का बड़ाई तो काट दो। बड़ाई अड़ाई नहीं काट, ठीक है, ले जा, कटवा दे, देखो, 50 भज्जा की है जा, अब तो देने वाला 70 में हमें। हैं? चलो, हम जा, हटो। देखो, हाँ, हाँ। हमने कही थी, तो मानियो तो नहीं जा ले ना, हम तो ये ना बाहर जाओ से ऐसी तैसी कहो अपने घर, ठीक है, हमें बेच की कोनो भौजी, तुम दे दो तो 50 की दे रहे हैं, 50 भज्जा दे हाँ, तुम्हारा। 50, इतनी मिला लेकिन। लाओ ना, लाओ ना, जा क्या भौजी? 50 की लो। तई का नई सी तो काट दो। जा भी नई है, ये बा कौन सी पुरानी है, जैसे हम नए हैं। अरे भौजी, मैं वो नन्ना, रस नन्ना। चोख के देखो रस कैसा नहीं है। भाई लग तो। देख भज्जा है नहीं है रस। ऊ में नन्ना है यार। नहीं है तो लिया, चाने के नहीं? अरे हाँ, हाँ, भौजी, चाने लिया तो है। 50 को दो। तुम्हें चाने? चाने तो भौजी, इतनी सी? इतनी सी नहीं भौजी, पूरी। 50 की तुम जरा पूरी दे, नहीं। देख ले, हंसिया मार दे 50 की तुम पूरी दे, नहीं दे जाने। हंसिया मार दे, हम देखो, 10 को दे दे, 10 को दे दे। छोड़ो। छोड़ो हमारी बड़ाई। बड़े होशियार बने फिर रहे। दे दे भौजी, दे दे। मांगे, मांगे। दे दे भौजी। लाला यार, तुम लाला हो, तुम बहुत बड़ा लगे। दे दो। छोड़ो तुम, छोड़ो। दे दो। कन्ना छोड़ी। अरे लाओ ना यार, तुम वो लाओ ना। का भौजी, हमें एक बात बताओ। हाँ। जोन जा तुम इतनी सी दी हैं, ई से बड़ा तो हमारा वो है। कहाँ? बिल्ला। हाँ, वही कर लो, पूजा लो, तुम्हें चाने। चाने तो है भौजी। पूई, भौजी, पूई। पूई मोई नहीं देता हम, इतनी चाने हो तो ले आओ। भौजी, पूजा होने, इतनी सी की पूजा करे। जा क्या? मोड़ी मोड़ा है। जा ले लो, बाद है तू। हाँ, हाँ, लाला। उमे में दो जने को चाने। दो पैसा दो ला दी ने का। इतनी सी भौजी, 50 की। नहीं चाने। हाँ, चाने तो है, पूजा तो करने हैं। जाओ तो ले जाओ। अब दे दे भज्जा पैसा। इतनी सी के पैसा। अब फेर दे दे, फेर दे दे, जाओ। लाला देखो तुम। खाते में लख लग जी। खाते आते में नहीं चले थे, ठीक है? उतना तुम लिखवा गए थे, फिर आज लो नहीं आए तुम दे दे। सो अब की बार आए सो दे दें। अब की बार बड़ाई ले जा। हाँ, हाँ, दे रहा भौजी, दे रहा, दे रहा, दे रहा। 20 भज्जा। हाँ, सिया राम ने गए, वैसे 20 ही है, 20 ही है भौजी, देखो। जोड़ो भौजी, 100 को जोड़ो, जोड़ो। ले लो, ज्ञान दे। भौजी, 100 को डालो, 100 को। नैया। जो है। नैया किधर है, देख ले। जो है, जो 10 को, 10 को। नैया। है, तुम दो है। भौजी, हम फेर दे दें। ऐसे कैसे दे दो फेर? भौजी, हम तुम्हें चीन्हत नहीं है। हम भी तुम्हें चीन्हत है लाला, के तुम्हें तंग किया, उसने इतनो काम, हमारे इतनो बेवहार नहीं करने हमें। खुले नहीं फेर दे हैं हम जो है। चलो भज्जा। पैसा दे। बहुत बेकार हो। हाँ, ठीक है, तुमसे तो चार्ज ले, तुम तो पड़ोस ही में रहत। हाँ, हाँ, हम तो दे दें। चलो, आजा। तेरी। अरे गाँव भरे में तुम ही अकेली नंबर वन सामान। ए भौजी, बाजरे जाएं। हाँ, पहले जा बता, तो भौजी कितना से लगा? चाची लगा 100, ये घला नल्ली में गए। चाची कहेंगे? हाँ, भौजी। भौजी नहीं कह, हम तुझसे कह जा, ठीक है? होशियार बनो फिर रहो। देखो तो लोग यहाँ कितने का कर रहा हूँ। बेथा बेथा से तो धए है बांट बांट जैसे। भौजिया का मैं की मताई की देवरानी है लगा, चाची नहीं कर। अब तो यार कम की जुगाड़ बनी। का पता भौजी ने बेच लेंगे 300-400 की बड़ाई तो ठीक है, ठीक है, हमारी तो 100 ही 200 की बनी। कहाँ जा भज्जा? घर जाए अब। हम तुम्हारे के घर जाए थे बड़ाई लेने हमें। सो ले आओ तो जा, भौजी तो है घर। जा नहीं है। तो भौजी है घर, ले आओ तो। तुम तो चल रहे, चलो। देख, मैं नहीं जाना भाव माव में, बे बेचत रहा। अरे, तुम समझा दीजिए भौजी, इतना ही मैं देख, मैं भाव के चक्कर में नहीं पाए। बे 10 की बेचे या 20 की या 50 की या 100 की, हमें मतलब नहीं है। तो तुम कह दीजिए ना। दे भज्जा, ता अपने लायक बेटी के समा आया, देखो पूरे मोहल्ला में तो नचत फिर रहे। हाँ भज्जा, चलो तो जैसे निपटे से देख लीजिए, ले दिए। देखो नहीं से लीजिए बड़ाई में हम। चलो। जे मोड़े मोड़े तुम्हारा रोए का? अरे हमारा नहीं रोए, अभी पड़ोसी के रोए। अच्छा, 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 चलो ठीक है। भौजी, बड़ाई बेच रही? हाँ, जरा कितनी बची बस। कितने की है? जा, 20 रुपया की। इतनी महंगी? ये भाई आज का? हाँ, गया सा है कल। भज्जा समझा दे भौजी, इतना सस्ती दे दी। देख भज्जा, मैंने पहले कह रही थी, भाव के चक्कर में मुँह नहीं पाया था, भी 10 की बेचे, 50 की, वही से लो, वही ने लगाई है थी। भौजी, झूठी कर रही वही में। बस अलग से अलग ही अलग, ठीक है? जी, लेना हो सो ले। कितने की है भौजी? 20 की। सही लगा लो इतना। 5 की दे दे, 5 की। तुम 20 में जाओगे, अठन्नी कम कर लो, तो भी ना कहें। 5। तना मुँह बचिए नहीं दीजिए। भौजी, बता तो दो, ये कितने दे दे? 20। दो जन के? एकदम 40 दो जन के। 20 में दे दो। जितने में लेओ 20 में तो से ले रखो। अरे वो बाजार में है नहीं है ना, सो नहीं, नहीं, बस तो बेचते जी को जाते से। अरे यार, वाणी नहीं, मैंने पहले कह रही थी, मैंने पहले कह रही थी, मोरे संग ना जाओ, अपनो भाव अलग ही रहे, मैं कोई चक्कर में नहीं पाए थे। तू नहीं चला का भज्जा? मैं चला का मुंह ने लगाई थी बड़ाई। ए भौजी गुस्सा न मना दे। बस तो बस शांत रहो, लेने हो लो, नहीं लेने हाँ, लेने हो ले लो, हम जब अलग है यहाँ। हाँ, मैं रोटी खाया जो। हाँ, हाँ। इतना जो। भौजी। ले अभी इसको। बस खोल ले तो है नहीं क्या? नहीं है, खुले सो जाओ, खुले का आवा दुकान। तो दुकान खोले, तुम्हारे पास तो हुज्जे है। हमारे पास नहीं है। इतनी सी बड़ाई पूजा का हो जाए? का है? पूजा में अगले में बब्बर ने रखी है, जा दिखाई है, क्या बब्बर ने ले आए हैं बड़ाई। चलो दे तो दो एक ठज्जा बड़ाई। ले आओ पैसा। पैसा तो 5 को है हमारे पास, अब कहाँ है? मानो इन हज्जा का पेन दो। ए ना का। भज्जा खा, डर रहा था ना। क्या गिलाने? ना बात कर ले, एक प्राइवेट बात है। कौन जरूरी नहीं है, इधर से कहो, चल ले आओ ने। भज्जा, ओ मानवेंद्र भज्जा। मानवेंद्र भज्जा, ये तो सुनाई नहीं है। ये तो सुनाई नहीं है। झाड़ू लगाओ नहीं है। झाड़ू लगाओ थी मैंने भज्जा। लुगाइयन के काम का होती है। भज्जा हमें निकालो ने तो भी आओ। ये तो होते ही। ये तो बड़ा ये दो हमें। लो। ले लो सो, फिर मैं आ लो। तो हमारा पैसा? बाद में ले लीजिए। ओ तम नहीं दिया ही हमें उधार, तम कहीं बाद में ले लीजिए। हम तो खा के भाग गए, तुम कहाँ पता गाँव छोड़ के भाग जाओ। वाह, हम 20 बजे में गाँव छोड़ के भाग जाए। और कौन? चलो बाद में दे दीजिए हमारा पैसा, ये कहा करने। ए! अरे, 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 एक बड़ा चतुर है यो तो, दुनिया ले जाओ तो साए। बिच गई बड़ाई? हाँ। तो बची एक ठज्जा। जब मैं चौंक लो। हाँ, चौंक लो, फिर पूजा के लाने ले जाओ अपने घर के लाने अच्छी। चौंक नहीं है, ऐसो कहो, जाओ, बहन जाओ, 20 रुपया 50 को है आज। 20 को आ जाओ। जा, दे दे। बा नहीं। टूटी है बा। ता चौंक लन दे। तभी बेटा यो वाली, ठीक है? तू ही है। बता। हाथ में लग जाए, टूट टाट जाए, सुन लो। बेचने हैं जा। खा लो। टिका बेचे। पैसा ले के देख की भाई। पैसा लिया, कितने की बिक गई? का तुम्हें का लेने देने हमसे? हाथ मत ना लगाएंगे, ठीक है, पैसे नहीं में। दे दे। ले, वो ला के 300 जब वापसी का आओ, जा। ले आ पैसा। मैं गया जो तुम लेके। मैं नहीं दे रहा अपनी। मैं तो कहा 250 जो है। अरे, ऐसा कैसे नहीं दिखियो? दो जन के पैसा ये कहिया, कोई बात नहीं है, लो, जी, दे ले लो, है? 100 का दो जी अपने में से, है? अपने, अपने रखो। हाँ, हाँ, अपने, अपने रखे सो, और लाला की 350 वापसी का आया, दे लो, फिर मैं 100 का दीजिए, शाम का कैसे पूजा के लाने, चलो, सामान लेने जाने। पुट्टी आवे जुटी। हाँ, अरे, अरे, यार, तो मैं तुम्हारा एकलौते आदमी हूँ। एक ही तो हो, उसका चार पाँच उसका। हमने देखे तू पड़ोसन के। एक जगह को ब्याह भा, तो एक जगह आई थी, और फिर उधर वो आदमी गए मार, तो सुबह भाग गई थी। तीन हो गए। राजा की तीन, तीन है, तीन है। तो उनके भी तीन हो गए। तो हम भी कह सकते। पता है बे? अरे वाह, द्रौपदी के क्या थे पति? अरे यार। ए! कहाँ गई द्रौपदी के पाँच हते? ठीक है। हम भी तो कह सकत। देवती की अपने मोहल्ला में एक ही तो है। जाओ लाती का चुका लो, जब तक बर्तन मातन धो लो। अच्छा, बना दे खावे पीवे के। भाजी का बना, खा लो। भाजी का बना। तेल नहीं है। पनीर सी। जाओ, उठो जल्दी। बराबरी से ना बैठेंगे एकदम ऐसे। मैं आज लो जी बैठे, मुंह खोल निकल। अगर हमें गुस्सा आवे ना तो मैं तुम्हारे भाई एक खट्टा पूत दो। जो बेच भी रखी। हाँ, खावे रख लिया ना। अब उठ जाओ। ना, खुलिया हाथ तोड़ा है हमने तुम्हारे। जाओ जैसा, ठीक है, बाद में धोके हाथ जोड़ा है थी। ये लोग मैं जाता हूँ, तो मैं कछु कर। पगला समझ लो। हो। मोखा। हाँ। पगला। हाँ। का कह रहे? साले आदमी इतना ढीठ हुआ, कछु काम के लाने से ना, पहले तो ब्याह को भाभी? कर लेते। बराई दे दो। फिर कई देने भाभी? अरे मम्मी से पूछ के अभी कही थी तुम्हारी भाभी लगती है। तो मम्मी मोई सास लागत। आओ। चल कछु नहीं आता। जल्दी में बराई, जल्दी, बराई। जा रखी दो 20 को। बराई कितना है? ये तो दिखा तो रही नहीं है। का? बराई तो दिखाई नहीं है, कितने है? 20 को नकाम बताए। तुम पहले बराई तो बता दो, मैं कैसी है की। बराई तो देखनी है पहले। उल्लू क्या उठा लेगो? का खर्री? ओ कंडा, बाहर निकल। बैठ पे। अरे जाओ तो बराई कितने से लेगो? बराई दे 20 को मिल ले। लोग यहाँ हम तो चौंक ले, हाँ। मैं कौन बराई जा सो मोय चौंक ले। लोग यहाँ जी, 20 को मिल ले तो कहाँ बराई ले, हाँ, नहीं चौंकी तेरे है, पतो है। कितने है 20 को लिया? फोन पे कर दे। ले वो फोन पे पाओ आ गई। एक उधारी पाओ दी, फोन पे पाओ दी, एक बनेरो पर जा लेके आओ। तो पेटीएम कर दे। मैं नहीं जाना चुका है। पैसा नगद लिया। कैश नहीं है। बराई भी कैश नहीं है। ऑनलाइन कर दे बराई। फोन पे हमने कर दे बराई, बता सही के? हाँ। फोन पे बराई होत फोन पे, पैसा होता फोन पे। अच्छा, बराई नहीं होत फोन पे। कैसे नहीं होत? जब पैसा हो सका तो बराई भी तो हो सका फोन पे, नहीं? बराई नहीं होत फोन पे, पैसा होता है फोन पे। तो बात जा तो चलाओ फोन पे। नहीं, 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 वो खानी करने, वो कौन दे? दे दे, हाँ, नंबर बता, भज जा, वही। हाँ, हाँ, नहीं, नगद मिले बराई। वो कम चला हंस के वो हमारे बगल में, हाँ, नंद तो तेवा के ना ते खूना अच्छी हो जाए। मिनट रुको तो फिर हम लेके आऊँ मम्मी से पैसा। जा जल्दी लेके आ। लेके आ। जा तो काम कर ले, हम बेच दे 20 की। एक ही तो बची। 20 को ना खप जाए हमारे। हाँ, हाँ, हम रख लें अपने पास में। का? हम तुम्हारे बटुआ में रख दें। हाँ, तो ठीक है। जब तक पूजा मुझे सामान झट्टा बना दे। निकल। क्या है जी? 20 रुपया ज्यादा है। लो, जाता है जो ये है 20 रुपया। अब तो ना हो जो फोन पे पर। जाओ तुम उनके गुंठाई के बच जाओ। सुखा दे, हमने तुम्हें 20 में नहीं, नहीं, हमारे यहाँ तो बेचे 30-30 में, 40-40 में। इतना सा टुकड़ा 30-30, 40-40 में, वो तो बड़ा होता बची नहीं है, हटो, मैंने तेरे से ना ली टेम कबाऊं। ऊ को कंदो अच्छा डान ने बराई, पूजा होने से टीका का के हमें वापस कर देते। वो तो हमें 1.5 बजे तक नीचे बगने, इतनी सी तो हैगी बाबा, ये तुम 50 हमें 1.5 से काले न देने। चलो माँ, दे दूँ भाई, अब का हो? 20 रुपया तो मिल गए। साहब, 20 रुपया की जुगाड़ हो गई, मजा आया ना। 20 को आना रात से चंग मंग है, वैसे पता नहीं किधर चौक ले। जो आदमी है तो देखो, दावे लो ना, यहाँ मैंने कह दी कि बराई बेच के लाती आज जे, तो आदमी बहुत ढीठ होगा जो आदमी। मुझे इतना ठंड सी लगती, तो मैंने कहा इतना छत पे बैठ जाऊं। मैंने जब से राम 200 रुपया की बेच लाई थी। जो आदमी हुज्जे कैसो कैसो ना हुज्जे राम, राम जब से मोई के संग ब्याह भओ, राम धीरे मोई जिंदगी बर्बाद हो गई पूरी, पानी में मिल गई। तो गुस्सानी है बैठी, क्लास लगने अब तो। देखा तो कैसा चलो आ रहा। अजी ना हम तो ढंग से बताएं। अबे लोई की बराई नहीं है बेची पता, एक ठउआ। चलो आ रहा। इते अजी। बैठ। ले कहाँ है वो 20 को? 20 को? हाँ, ले आ। कौन? बराई बेच के लाना कही थी जवान। बराई? हाँ। पद तक आती चौंक ले। मैं चौक पे की कही थी। मांग ना बिथूल। हमने ज्यादा को शकल बिथूल रही, ठीक है? ले 20 को कहाँ है वो? मैं तो, हाँ, खा ले। का खा ले? बराई। तो कहने में आखिरी निकाल लो, आखिरी, ठीक है? खा ले। खा ले, देख तो बा, मैं 20 ही रुपया की नहीं भाई का। हाँ, तेरे को 40 रुपया को भले के सो कहें तो गए। का बताए, वो कछु नहीं है, छाती के तो नहीं है मारने। हाँ। दुनिया में को खाए चाहे। अबे मैं वो खेत बखवा के आया ट्रैक्टर से, सुने। दिमाग ना खा, ठीक है, जा, मोए पेट पिरात, गोली लेके आ, ले आ 20 रुपया जा कहाँ है। बता मैं सूट दे। मोए सुटवाऊँ ने, इते कमेलो हो तो सो कानो ही कौन है ते। तो मैं जानत नहीं है का। ते तो सब कछु जाना। डॉक्टरिया पढ़ी 2 साल। चुप रहा, ठीक है, औलाद ही जाओ। मेडिकल से गोली लेके आ, पेट पिरात मोए, रांधी मोए बस की नहीं है, कछु काम, मैं तो इतनी बिछौना रात घाम में, और तो आराम से पाया। किते पिरात? पेट किते होत? क्यों? हाँ, तो हमारा पिरात, तुम्हारा ही पिरात। चलो आओ ना, तबीयत ठीक नहीं है मोई। कटुआ बांध लीजिए मैं। हाँ, कटुआ बांध लेत नहीं, अंदर पास बांध लेत। मैं मोहल्ला की आती, तो हमारा पेट पिरात लगा, सूत देती, कटुआ बांध देती, तो बच्चे ही ना आती, सब मर जाती। मोनी मोड़ा भाई में चापा ठक नहीं। मुँह होत का। जाके अपन के मुँह मोड़ा कर हम। जब तुम करो। हमें करने। हाँ, मोए करने। अकेले कर लेने। दिमाग ना, पहले तो मैं सो गाँव के जाओ। कद दवाई ववाई लेके आओ, मोए पेट पिरात। सूत मुल उठो, मोए तो अच्छी लगत, कैसे के ठंड में मैं सुबह से उठी थी और ना हमारे फेर तरी पानी वानी भओ, पानी भी पियो, तरह की बड़ाई खाई थी। अपन कितने बड़े बड़े होंगे लड़का बिटिया? तुम जितने फालतू की बात हम जाने कितने का होती है, शांत काम नहीं कैसे आज देख कहीं मैंने। मुस्का देना। चल जा। कबे होंगे? और हम चले जाओ, ठीक है? अब भाई कौआ दे नंता हम, हाँ, एक ही नाम है। लुकिया तो कछु नहीं है जा, बिल्कुल सब कछु पूछने आओ दी हैं। बाबा तो के लक्षण बता, फलान बता, ढेकान बता। मुँह तो पिरात पेट, मन तो कर के पड़ रहा है छत पे, देखो का कामड़ा होता है। चलो, तो सब ठीक है, जब तक दवाई मवाई लेके आओ, जब तक मैं पूजा कर लेबो।